का करियै, कैसे कहियै इनका। अगर सीधा सीधी कह दे कि हमरा ई काम हवा जी, तो एकदम हमरा पर लाल पियर हो जतथी। अगे मैया, डरो लगा है। सोचे चल ही कह के देख ही, का जानी कर ही देथी, भले न गोसियाए लगथी रे बाप। अच्छा, कैसहूँ तो मना ही लेबै। चल ही। गोड़वा में दर्द का होल हवा जी? ना ना, दर्द करी थे काला तू परेशान अरे है? दबावे देना, दबावे देना, का होता? अरे ना, दर्द करी थे, तू तोड़ उड़ दबाओ तो हमरा डरे लगा है। तो मथवा दर्द देत हवा, बड़ी सोच में बैठल, दबा दियो। मथवो दर्द ना करी थे। तो एक गिलास पानी ला दियो, का पीबा? घर के सारा काम खत्म हो गलो है आ हमरा पास पैसा उसा भी ना हो। बिना पैसा के अगर काम हो तो बतावा, तनख्वाह दोबारा भी ना लोही महीना के। अरे पैसा पैसा तू कौची करित रहा जी? हमरा पैसा के कौची काम है? आ तोरा भी पैसा रहे चाहे हमरा भी पैसा रहे, बात तो बराबरे न है। अरे एगो छोटा सा काम है जी। हम जानते हैं कि बिना काम के तू आ ना सका हमरा भेजो। अरे कल सरस्वती पूजा न है, तो आज एगो तनी पियर साड़ी ला देता है। सड़ीबा कहीं फ्री के दे है हैं? हमेशा तो पर्व रहे, कभी सरस्वती पूजा, कभी होली, कभी दशहरा, कभी दिवाली, कभी छठ, तो कितना पर्व में तो हम साड़ी ला के देते रहे। ऐसे का बोला है जी? ना जेबी ते सब कोई का कहता थी कि देखा तो तनी लाल पियर साड़ी ना हलै जे ऐसे ही चललन है। तो कहाँ जेबू, कहाँ जेब? अरे सरस्वती जी बैठी थी ते ना जेबी जी? तो पूजा करे जाब? ता पहन के पूजा करे जेबे। तो घर हूँ सरस्वती जी के फोटो है, वही फोटोया से पूजा कर ली है। कैंपसवा में जाना का जरूरी है? तोर कंजड़ाई के कोई हद होबा। एकदम लगी ते ना कि काज नहीं, कहाँ पैसा रखवाई जी? सब खर्चा हम निये में न करबा जी। हाँ, एगो पर्व में साड़ी ना ला के दे तो मर्दाना कंजर हो गेली, आ 15 गो पर्व में तोरा साड़ी खूब ला के देत रही ना तो मर्दाना हमर बहुत बढ़िया, आ ना ला के देता कंजर। तो हनी के बुद्धि के तो हमनी के समझे में ना आवे। तो सरस्वती जी के कहला पूजा करबे जब बुद्धिए ना होता। के कहे के हमरा बुद्धि ना है जी? आ सरस्वती जी हमरा बुद्धि ना देलन है? तोरे बुद्धि ना हवा, बैंकवा में रखा रखल पैसवा सार जे तो, आ तू ना रहवा ना हम ही रहवा, ते बैंकवा वाला पैसवा होतो का? हाँ, सरस्वती माता देलथी ना बुद्धिया खाली हमरा ठगेला, यही ला तो खाली बुद्धिए देलथी है। और सही काम ला बुद्धि देलथू है? सास ससुर के सेवा करला बुद्धि देलथू है? वो तो दुश्मने हो गेल थी। घर परिवार के सेवा करला देलथू है? तो ओकरा ला तो घर परिवार दुश्मने हो गेल थी। एगो साड़ी ला का कहे अली के पूरा रामायण उलट के रख। चलो छोड़ दे, दमन ना लइहो साड़ी।